नमस्कार, कार्यक्रम खट्टियां मिट्ठियां गल्लां च थुआढ़ा स्वागत। में थुआढ़े कन्नै देवेंद्र सिंह, मेरे सैहयोगी शमीद मीर। थुआढ़ा कार्यक्रम च स्वागत करने आं। कार्यक्रम खट्टियां मिट्ठियां गल्लां च हर रोज अज्ज अस इक नमां विशे जेह्ड़ा चुनने आं। ते अज्ज दा विशे ऐ जेह्ड़ा G20, माफ कीजिएगा, G20 सम्मेलन जेह्ड़ा होना ऐ हिंदुस्तान च, उसगी लेइयै जेह्ड़ा बैठकें दा दौर जेह्ड़ा शुरू होई चुके दा ऐ। ते अज्ज जेह्ड़ी इक सर्वदलीय बैठक जेह्ड़ी सद्दी गेई ऐ, राष्ट्रपति भवन च एह् सर्वदलीय बैठक होनी ऐ। ते अगली जानकारी हून मेरे सैहयोगी तुसेंगी शमीद मीर होर देङन। जी। सभनें तो पैह्ले दविंदर जी, तुसें गी ते साढ़े कन्नै जुड़ने आह्ले तमाम दर्शकें गी जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत। दविंदर जी, जि'यां तुसें कोशश कीती ऐ, जि'यां पैह्ले थुआढ़े मूंहों निकला दा हा T, T दा मतलब होएआ 20। गल्ल उत्थै गै पौंदी ऐ, की जे असें आदत बनी गेदी ही T20 मैचें दी, पर असें एह् निं पता कि साढ़े भारत ने इक होर नमीं, जिसी अस आखने आं, ख्याति हासल कीती ऐ, ओह् T तो बनी गेई G, G20। यानी कि G20 दा मतलब ऐ कि साढ़े देश बिच इक जेह्ड़ी संस्था बनी दी ऐ G20 दी, जेह्दे च इन्ने सारे देश कट्ठे होने न, ओह् इत्थै आङन। दिक्खो, बड़ी बड्डी गल्ल होंदी ऐ, जेकर गलांदे ना, इ'यां इक खुआन बने दा कि जी, जेह्ड़े बड्डे बड्डे लोक न, एह् उत्थै गै जंदे न, जिंदे घर, जेह्ड़े अग्गें अमीर लोक होन जां बड्डे बड्डे लोकें दे घर जिंदे जगह होए बड्डी, ते जिंदे बड़ा बड्डा सरमाया होए। ते एह्दा मतलब, दूई बक्खी अगर अस दिखचै कि एह्दा मतलब जेह्ड़े पूरे देशा दे, दुनिया दे लोक साढ़े देसा च आ दे न, ते दूई भाशा दिक्खी जाए ते एह्दा मतलब साढ़ा देश बड़ा बड्डा होई गेआ, बड़ा बड्डा सरमाया होई गेआ। जि'यां अस करदे ना कि जि'यां साधु संत, जि'यां कुसै गुरु अपने होंदे न, ते गुरु उं'दे घर जंदे न, जिं'दे घर जैदा जगह होए जां जैदा अमीर होन। ओह्दा कारण होंदा कि जे गरीब दे घर जगह निं होनी बैठने दी, ते ओह् ऐसी गल्ल निं ऐ कि ओह् गलत धारणा कन्नै जंदे न। पर अस इसी पाजिटिव सोचा दे आं कि दिक्खो, किड्डी बड्डी गल्ल ऐ साढ़े देशा ताईं कि G20 दा जेह्ड़ा असें किश पैह्लें कीता हा प्रोग्राम, ओह् प्रोग्राम हा कि जदूं असेंगी एह् हरी झंडी थ्होई ही कि एह् जेह्ड़ा G20 ऐ, एह् हिंदुस्तान च होग अगले ब'रे। अगले ब'रे दा मतलब ऐ कि अगला ब'रा दूर निं ऐ, एह् दसंबर खत्म ऐ ते अगला ब'रा शुरू ऐ। ते इस करियै जेह्ड़ियां बैठकें दा दौर ऐ, अज्ज सर्वदलीय बैठक बुलाई दी ऐ। ते इक दविंदर जी, तुसें में गल्ल करां कि केइयें ढिड्ड दर्द बी होनी शुरू होई गेदी, पता तुसें गी? बिल्कुल, होनी बी चाहिदी ऐ। हां, बिल्कुल, तुसें गल्ल की, जि'नें ढिड्ड दर्द होनी चाहिदी ऐ ते होने, ओह्दे कन्नै केह् ऐ? एह् पाकिस्तान च जि'यां सर्वदलीय बैठक दा आगाज होना शुरू होआ ते ऐलान होआ ना, ते इ'यां गै पाकिस्तान च खलबली पेई गेई। और इक गल्ल होर दस्सां में, उत्थै दी जेह्ड़ी प्रजा, उत्थै दे जेह्ड़े लोक, उत्थै दे जेह्ड़े माह्नू न, ओह् आखा दे भाई ऐसा किश ऐ हिंदुस्तान दे लोकें च, हिंदुस्तान दे नेता लोकें च, कि जेह्ड़े पूरी दुनिया दे देश दे लोक उत्थै आवा 'रदे न, ते एह् उ'नें अज्ज निं इक मिंटै च बनाया, एह्दे आस्तै उ'नें पूरी मुट्ठ लाई दी ऐ। यानी कि सारे इक न। बेशक्क दिक्खो साढ़े किन्नियां पार्टियां न, मगर जिसलै देशा दी गल्ल आंदी ऐ, सारियां पार्टियां साढ़ियां इक होई जंदियां न, ते होना बी चाहिदा। उ'ऐ गल्ल, ओह् पाकिस्तान आह्लें गी बड़ी परेशानी होआ दी ऐ कि हून केह् होग इ'नें। भाई, जेकर दिक्ख, हिंदू गुआंढी आखदे, गुआंढी लाल मूंह दिक्खियै अपनी चंडा मारियै करदा, ते तूं चंडा मारियै करी लै भाई। इस करियै आखा दे कि साढ़े देशा दी जेह्ड़ी ऐ, इस वक्त जेह्ड़ा कमाल ऐ पूरी दुनिया च होआ दा, G20 दा अपने इत्थै देशा बिच ओह्दे ओह् करोआना, ओह् खाला जी दा घर नेईं ऐ। एह् बड़ी बड्डी गल्ल ऐ। और असें अपने आप उप्पर प्राउड होआ दा, अपने आप को मान होआ दा, बड़े अंदरों अस बड़े खुश होए दे आं कि दिक्खो साढ़ा देश कुत्थै कुत्थै तरक्कियां करा दा ऐ। बिल्कुल, जेह्ड़ा सर्वदलीय बैठक जेह्ड़ी अज्ज सद्दी गेई ऐ, राष्ट्रपति भवन च सद्दी गेई ऐ, तकरीबन जेह्ड़ी जानकारी ऐ कि 40 जेह्ड़े बक्ख-बक्ख दलें दे नेता ओह्दे च शामल होङन। केई बड्डे नेता ओह्दे च शामल होने दी मेद जताई जा करदी ऐ। ते एह् सर्वदलीय बैठक च, एह्दे च G20 सम्मेलन गी लेइयै जेह्ड़ा चर्चा कीती जाग, उं'दे बी जेह्ड़ी जानकारी, उं'दे जेह्ड़े सुझाऽ होङन, ओह् बी जेह्ड़े मंगे जाङन कि कि'यां G20 सम्मेलन गी अस बेहतर जेह्ड़ा बनाई सकने आं ते G20 सम्मेलन जेह्ड़ा होर देश दुनिया आस्तै जेह्ड़ा मिसाल बने कि इंडिया ने कि'यां ओह्दा जेह्ड़ा आयोजन कीता ते दुनिया गी जेह्का केह् आखदे उसगी र्हान कर देना। ओह् जेह्ड़ा सम्मेलन जेह्ड़ा उसगी लेइयै जेह्ड़ा चर्चा ते होर बी केई मुद्दे पर जेह्ड़ी चर्चा होई सकदी ऐ। दविंदर जी, दिक्खो, जि'यां में पैह्लें गलाया कि दिक्खो, एह् केड्डा बड्डा इक मिसाल ऐ पूरी दुनिया बिच कि अस जेह्ड़ा G20 दा आगाज करा करने आं ते असें अज्ज जेह्ड़ा सारियां जेह्ड़ियां साढ़े देसा दियां, जि'यां तुस आखा दे ओ, लगभग 40 पार्टियें गी कट्ठे बेहियै, दिक्खो, कोई बी गल्ल होंदी ना, जेकर घर इक कोठू बी बनाना होए ना, ते घरा दे साढ़े बजुर्ग अपने बाल बच्चें गी बठांदे न, "बै इद्धर आओ हां, एह् कोठू बनाना ऐ, ते एह् नाली कुद्धरों कड्ढनी ऐ, एह् परनाला कुत्थै लाना ऐ?" ते इ'यां जे कोई घर छोटा जेहा फंक्शन होंदा ऐ, फ्ही बैठकां दा दौर होई जंदा शुरू। "एह् जी फलाने दी गी ओह्दा," जि'यां हून कोई आंदा निं रिटायर होने दा, केह् होंदा, निक्की जेही गल्ल ऐ, "भई उ'न्नै रिटायर होना, उसी कि'यां लेआना?" फिर ओह् सारे घर दे, "में इ'यां करगा, में मेरे यारें दोस्तें हार पाने, मेरी उ'नें एह् करना, रुट्टी एह् बनागे, पनीर एह् बनागे।" मतलब दिक्खो, इस करियै सारा परिवार कट्ठा होंदा। एह् गल्ल अज्ज G20 आस्तै साढ़े देसा दे प्रधानमंत्री होरें बी केह् कीता, बड्डापन ना, इसी बड्डापन आखदे, और होना बी चाहिदा कि देसा दी पार्टी ना, बेशक्क अपना विरोध होई सकदा साढ़ा इक दूए कन्नै, पर इक देसा दे विरोध निं होना चाहिदा। और ओह् कट्ठे बेहियै इक दूए कन्नै, दिक्खो, कदें-कदें केह् होंदा कि गलांदे ना, दुश्मन कोलों अलर्ट रौह्ना, ओह् बड़ी बड्डी गल्ल होंदी ऐ। असें जेह्ड़ियां पाकिस्तान साढ़ी बरखलाफी करदा, ओह्दे च बी कुछ गल्ल निकली सकदी, उत्थै बेहियै गल्लां होङन, होई सकदा ओह्दी बी पाजिटिव कोई गल्ल निकली जाए। इस करियै गल्ल गलांदे न कि जि'यां हून 40 पार्टियां कट्ठियां होङन, 40 बिच्चों चार-चार बी कोई व्यूज़ देग अपने, ते ओह्दे चों किन्ने होई गे? चार चौके 1600। ते 160 होई गे, 160 बिच्चों अस छे बी अगर बधिया पॉइंट लब्भी गे, ते भाई बैजा बैजा होई गेआ। इस करियै आखदे कि जेह्ड़ा इक गठजोड़ होंदा ऐ, मेल मलाप होंदा ऐ, इक दूए कन्नै सलाह मशवरा करियै ना, दिक्खो, फ्ही केह् होंदा ऐ कि अपोजिशन ने फिर गल्लां चुक्कनियां, "दिक्खो जी, एह् इ'यां होएआ, असें निं लेआ।" इस करियै बड़ी बड्डी गल्ल ऐ और बड़ी बड्डी गैह् ऐ, जेह्ड़ियां एह् 40 देशा दियां जेह्ड़ियां पार्टियां, उ'नें कट्ठे बेहियै अज्ज उं'दे कन्नै गल्लबात होनी ऐ, भई दस्सो, इ'यां इ'यां अस करा दे आं, एह्दी थुआढ़ी केह् राय ऐ, ते अस इ'यां करगे ते इ'यां निं इ'यां, इ'यां निं इ'यां, एह् जरूरी चीज ऐ। बिल्कुल, ते इसगी कि'यां अस कामयाब करी सकने ते कि'यां बेहतर एह् जेह्ड़ा G20 सम्मेलन ऐ, इसगी करी सकने आं। G20 सम्मेलन आस्तै पूरे देशा च तकरीबन जेह्ड़ियां 200 थमां ज्यादा जेह्ड़ियां बैठकां कीतियां जाङन। बैठका दा दौर जेह्ड़ा शुरू होई चुके दा ऐ ते 200 हर इक, मतलब, देश दे हर इक कोने च एह् बैठकां जेह्ड़ियां कीतियां जाङन। 200 थमां ज्यादा जेह्ड़ी बैठक कीती जाङन। किश ओह्दे च किश जेह्ड़े G20 दे जेह्ड़े सदस्य न बाह्रले मुल्खें दे, ओह् बी जेह्ड़े बक्ख-बक्ख थाह्रें उप्पर आङन। दिक्खो, किड्डी बड्डी गल्ल ऐ। उप्पर जेह्ड़े होङन। ते एह् जेह्ड़ा G20 सम्मेलन ऐ, 9 ते 10 सितंबर 2023 गी जेह्ड़ा कीता जाना ऐ। जी, जि'यां जे अस सुनदे होंदे हे ना, जि'यां कोई बी बाह्र दा आंदा हा ते ओह् दिल्ली आंदा हा ते दिल्ली इक दो जगह दिक्खियै ते दिल्ली तक गल्लबात करियै ते टुरी जंदा हा। दिक्खो, हून साढ़ा दायरा केड्डा बड्डा बनी गेआ ऐ कि ओह् बक्ख-बक्ख थाह्र उप्पर मीटिंगां होङन, बक्ख-बक्ख स्टेटें च मीटिंगां होङन। एह् दर्शांदा ऐ कि जि'यां साढ़े प्रधानमंत्री हुंदा स्लोगन ऐ, "सबका साथ, सबका विकास ते सबका विश्वास", एह् सब तों बड्डी गल्ल ऐ। ते अज्जै दा जेह्ड़ा खट्टियां मिट्ठियां कार्यक्रम हा कीता, ओह्दे च विशे हा G20, उसगी लेइयै चर्चा कीती। ते हून मिगी ते मेरे सैहयोगी शम्मी तमीर होरें गी देओ इजाजत। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।